दुकान के बाद कति यार? हाँ, अरे बस ओकर सामने ले ना यार। ले ठीक हे यार, आवत हन भाई। हाँ, हाँ, ले ठीक हे, जल्दी आ। कोन आवत हे ममा? अरे मोर संगवारी मन तो आवत भांची बालाघाट से। के झन आवत हे ममा? तोला काय करे बर हे भांची? ए दीदी, ए भांची ल चेता देबे, बतात हंव मैं, ओतेक दूर से मोर संगवारी मन आत हे, कहूँ ए दारी बेइज्जती करही ना, सोच ली बतात हंव मैं। वाह, मैं तोला अइसने दिखथंव ममा? वाह, ओमा दिखे का बात हे भांची, ते वइसने छस। आवत हंव मैं मुंह कान धो के। चलो जल्दी जल्दी चलो यार, यही वाला घर है मनीष भाई का, चलो जल्दी चलो। अरे कहाँ तुमन दरदिन ले घुसत हो, जाओ ओती जाके भीख मांगो, हमर घर में कोनो नहीं है। अबे कहीं गलत जगह में तो नहीं आ गए? चलो यहाँ से चलो, नहीं तो मार वार खा लेंगे, चलो। अरे मरवाबे का भांची, मोरे संगवारी मन हरे। अरे भाई, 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 यही घर है भाई। अरे यही वाला घर है यार। चलो यार, तोर भांची बड़ा खतरनाक है यार। अरे लइका है भाई, छोड़ ना यार। तू एकदम भिखारी अइसे नहीं रे। यार मनीष, तो बोले रहस यार कि हमर गांव आबे तो तोला कुकरी साग खवाहूं, तो देख ना यार, बहुत भूख लगत हे। अरे जरूर भाई, सुन तो भांची। का होगे ममा? अरे जात भांची बोलबे दीदी ला पांच झन बर कुकरी सब्जी बनाए बर। बाप दादा मन बालाघाट में भाटा के सब्जी खा के मर गे, इमन ला चाहिए कुकरी साग। अरे जा ना भांची, अउ बेइज्जती करवात हस ए मेर। ले भाई, ले जात हंव। अरे मनीष भाई, मोर बर पनीर की सब्जी यार। हाँ भाई, हाँ। भांची, पांच झन बर पनीर की सब्जी।